आपके पास कॉल करने के दिया गया नंबर अमान्य है। लोहारा मेला आए रहे हो त नहीं बताए हो। हमन अचानक जाना होइस हे, हमर पूरे प्लानिंग नहीं रहिस जाए के। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के स्वागत हे भूमि सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मैं हा सागर भैया करा फोन करत हों, रानी सागर, है नी, रानी सागर का फोन करहूँ। मतलब ऐसी हाल चाल पूछहूँ, बहुत दिन हो गए, मतलब मुलाकात भी नहीं होए हे, फोन वोन भी नहीं करे हों, तो फोन करहूँ ऐसे करके आज फोन करत हों। तो आप मन ह वीडियो में बने रहा और देखो भैया सन, मतलब का बातचीत होथे सुनहू। आपके पास कॉल करने के लिए तो संगवारी हो, पता है ना, मैं बैलेंस नहीं रहिस हे, तभी बैलेंस डाले हों, मतलब आज ही खतम होए रहिस हे का तो। तो आप मन ह देखो, एदे रानी सागर का फोन करत हों, रानी सागर करके सेव करके रखे हों इकर नंबर ला मैं ह। आप मन ह देख सकत हो, अंधेला हो गया का, रानी सागर, अंधेला हो जात हे ना, फिर भी आप मन ह मतलब वीडियो में बने रहो, फोन करके देखथों मैं ह। डायल किया गया नंबर अमान्य है, कृपया डायल किए गए नंबर की जांच कर लें। The number you have कैसे गलत नंबर बताहस का? तो संगवारी हो, मोर मोबाइल में ना बैलेंस नहीं रहिस हे, तो अभी बैलेंस ला डाले हों, मतलब आज ही खतम होए रहिस होही, तो अभी मैं ह फोन करथों भैया करा, रानी सागर का फोन करथों। आप मन ह वीडियो में बने रहो। देखथन फोन लगथे कि नहीं लगे, कभी कभी ओकर का फोन भी नहीं लगे, नेटवर्क नहीं रहे त। लगिस संगवारी हो, एदे फोन ह। ओकर डहन से बात कर ले। खुला टाइम काम में बिजी भी होथे ना। हेलो। हेलो। हाँ सागर भैया, पहचाने हो का? मैं हरदी वाले बोलत हूँ। हाँ, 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 जान रहे हो, जान रहे हो। हाँ, नंबर लास्ट, ठीक, हाँ, ठीक। हाँ। हाँ, हाँ। कैसे त, सब बने बने? हाँ, अभी थोड़ा नहाए की तैयारी करत रहे हूँ, नहाए जात रहे हूँ। हाँ, और का सब्जी बनाए हे त रानी ह? पता नहीं का बनाए हे तो। हाँ। मैं अभी ड्यूटी में हूँ ना, आईटीआई में। हाँ। हाँ। तो हाँ, मोहारा मेला आए रहे हो त नहीं बताए हो। हमन अचानक जाना होइस हे, हमर पूरे प्लानिंग नहीं रहिस जाए के। हाँ। और रानी कहाँ हे त? रानी घर में है। घर में तोर साथ है कि घर में चले गए? मतलब घर में, मतलब रूम में हमर। हाँ। हाँ। तो हमर डहन आना नहीं होत हे अब? अभी तो आना नहीं होत हे, थोड़ा सा अभी गई छुट्टी वुट्टी चलत हवे ना। हाँ। अभी आना हो तो मैं। हाँ। अउ बताओ। ए दिन नहाए जात रहा हूँ मैं, हाँ। अच्छा, तो एक आध दिन मुलाकात कर रहतेन कहत रहे। हाँ, हाँ, बन जाही। तो संगवारी हो, सागर भैया सन मैं ह बात करत रहे हूँ, वो ह थोड़ा ना बिजी रहिस, ओकर वजह से ज़्यादा बात नहीं कर सकिस हे, काबर आईटीआई में हाबे हे और रानी दीदी ह, मतलब ओमन जहाँ रथे ना, वहाँ मतलब रूम में हाबे, ऐसे करके बोलत रहिस हे। तो संगवारी हो, एक आध दिन मुलाकात होही भैया सन, मतलब रानी दीदी और सागर भैया सन मुलाकात होही, तो आप मन ला भी ओकर मन से मुलाकात करबो, तेकर वीडियो डालबो और आप मन ला भी देखे बर मिलही। और तो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस हे, मैं अपन वीडियो ला यहीं तक एंड करत हूँ। तो कमेंट करके बताओ भाई, आज के वीडियो कैसे लगिस हे। और सागर भैया और रानी दीदी बहुत ही अच्छा है संगवारी हो, मतलब कभी भी ना फोन करथों ना तो नहीं, तो हमन ह मुलाकात करे बर एक आध दिन जाबो। तो संगवारी हो, सागर भैया सन बात हो गए और मैं हा अपन काम में भी भिड़ गए। अभी गमला और तुलसी चौरा हमन ला, मतलब गमला बनाना है हमन ला, तो आप मन हा चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो, काबर के संगवारी हो मोर वीडियो ला मैं हा यहीं तक एंड करत हूँ। और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो, वीडियो ला लाइक कर दो और कमेंट करके बताओ भाई कि आज की वीडियो कैसे लगिस हे। ये ददा हीटर तक नहीं है। तो ठीक है संगवारी हो, बाय बाय।